निशु ए। आई माँ। के करण लागी बेटा? किमे ना रे, के कहा करे, लत्ते समेटे सैं थारे। नहा धो ली? नहा धो ली थी। कर ली जोत बत्ती? जोत बत्ती भी कर ली। अच्छा, न्यू बता, आज के सब्जी बनाओगी? माँ, जो तम कह दोगे वही बना दूंगी मैं तो। थम बताओ, तमने के खाणा सै? हम तो रोज ए अपनी पसंद की खावां, एक आधी बार तू भी बता दिया कर। माँ, मेरी पसंद वाए सै, जो मेरे माँ बाबू राजी हो कै न्यू कह दें ना कि बेटी आज यो सब्जी बना ले, तो मेरी तो वाए पसंद बन जा सै। आए, थारी वा भी तो लो लाग री है, मैं तारीख भूल गई, वा के कहा करै, शादी की सालगिरह। अच्छा, फिर? इसे महीने में थी। हाँ, दे दूंगी गिफ्ट, के थारे तै आच्छा बेटी, बता। गिफ्ट दोगी? जो तू मांगेगी वो दे दूंगी। कई एक दिन मेरे तो ये तिथि तो याद रह जाए है, पर वो तारीख याद कोन्या, था तो इसे महीने में। हाँ, कोई ना, आवेगी ना जब, मैं बता दूंगी। 2 दिन पहले बता दिए। 2 दिन पहला बता दूंगी। हाँ, जो चाहिए मेरी बेटी ने वो ल्या दूंगी, मेरे कौन सी बेटी सै। अर मैं तन्नै कहूँ, म्हारी सालगिरह मनाण तै तो इब तम है ना, टाल कर द्यो, अर तम राहुल का देख ल्यो। हाँ, या बात तो तन्नै ठीक कही, कई दिन तै मैं सोच रही हूँ। के? मखा मैं, तेरी बेबे नी है छोटी, नाम भूल जाऊं सूं। हाँ। बेटी, उसने मांग ले ना तो, तेरे बाबू तै कह कै ना। दोनों बाहण बाहण हो जाओगे। अर वा लड़ै बहुत सै, मैं कह तो द्यूंगी मेरे बाबू नै, पर न्यू देखियो, राहुल ओट लेगा कि ना ओट लेगा। अर तमने बेरा सै, राहुल कितना छाकटा सै। राहुल तो वे तेज सो तो सही, पर तेज का तेज ए खटावेगी। जो कोई सूधी आगी, उसने राहुल नहीं टिकण देंदा हर। तो रोज बांगड़ भी बाजेंगे। ए, हम आप संभाल लेंगे। मन्नै तो सुथरी घणी लागै। फिर रोज माथा पकड़े बैठे रहियो, बेबे, तन्नै तो इसा परथा करा दिया म्हारा, कि म्हारे तो घर की महाभारत खत्म कोनी होंदी। यो युद्ध रोज छिड़्या रहवै है। महाभारत आला युद्ध तो फिर भी 18 दिन में खत्म हो गया था, यो तो न्यू ए चालेगा जिंदगी भर, फिर के कहेगी? कुछ नहीं होंदा बेटी, रली मिली रिश्तेदारी है, अर हमने तू बरत के देख ली, थारा परिवार भी बहुत बढ़िया है। थारी आपस में जी बालक थी हो जांदी होगी, दोनों बाहणां की, बड़ी हो रही है, वा भी समझदार हो जाएगी, ब्याह पाछै होए बात सै, वा बात ना रहंदी। मैं तो मजाक करूँ थी, थम कहो हो तो मैं बात कर ल्यूँ हूँ, फिर भी एक बार राहुल तै तो पूछ के देख लियो, के बेरा उसने कोई और पसंद कर राखी हो। हाँ, कान पे मारूं, राहुल की इतनी हिम्मत, म्हारे तै पूछे बिना न्यू पसंद कर लेगा? इतना बाहर कोन्या। हाँ, कॉलेज में बेशक जांदा हो, कॉलेज में मीत कोनी गया था। तो माँ, एक आधी पसंद तो उनकी भी पाई होगी, फिर वाए बात सै, किसे की दब जा अर किसे की उघड़ जा, तो इब जरूरी थोड़ी ना है। अर राहुल तो भी चंट मंट रह्या रहवै 24 घंटे, जणु तो बटेऊ बण के नहीं बागला का बस बहू लेण तई तैयार हो रहा है। वो तो बेटी अपना अपना स्वभाव हो जाए है, पर मन्नै न्यू बेरा अक मेरे बालक कुछ गलत काम इसा करै कोन्या अक जिस तै म्हारी नाड़ झुकै। माँ, तेरी बात बड्डी करूँ हूँ, पर एक बात बता, रहना तो उन दोनुआं ने है ना। मान ले जा कोई पसंद कर राखी हो और हम जबरदस्ती ब्याह कर दें छोटी गेली, तो कलेश तो हो ही जाओगा ना। ना तो वो राजी रह पाओगा और ना वा राजी रहेगी। तो एक बार कम तै कम बालक के मन की तो पूछ ले। मेरे तै तो उसकी रोजे बात होंदी रहे, मैं तो जिबे वो नए लत्ते ले आओगा ना, न्यू न्यू देखदा चालेगा, मैं तो जिबे कहा करूँ, कोई छोरी तो ना पसंद कर राखी है, न्यू करेगा, तेरे तै बताए बिना मैं क्यूकर पसंद कर ल्यूंगा, जो पसंद करूंगा तेरे तै जरूर बताऊंगा माँ। सही है, चलो, मतलब उसके दिमाग में सै वो पसंद करेगा, या चीज तो सोच तू। ए रानी बेटी, न्यू तो एक है, अक बोला कुछ बेरा भी नहीं लागदा, अक भी भीतर लमा अगला के के चाल रहा है। हाँ। हमने गोली दिया जा। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, आज साग आला तो आया कोनी है। फिर चटनी बना ल्यूँ? चटनी बना ले। अक रायता बना द्यूँ? रायता बना ले, कढ़ी बना ले, लासी तो धरी है अपना, कुछ बना ले, तेरा जी करै तो कुछ। रायता बना ल्यूँ। अर मैं एक बार उनका पीड़िया देख आऊँ पड़ोस में। किसका? ए, उसका तो तीसरी छोरी होगी बेचारी का, संतोष सै वा, तू कोनी जानती। अच्छा। और उसकी माँ तो रोवै थी, मखा बेबे के बसावा है इसके आगे, जो परमात्मा ने मंजूर हो ना। आए माँ, रोए तै के हो जाएगा, वा छोरी छोरे में बदल जाएगी। इब भगवान ने जो दे दी, वा तो माननी पड़ेगी। माननी तो पड़ेगी बेटी, के करे, आज का टाइम में ना छोरी एक के बहुत हो जाए है, और तीन तीन इनका भी काम नरम है और अगल्यां का भी काम नरम सै। मैं तो बोला कल है ना, एक सूट दुआ के आई थी दुकान पर, तो उसने, उसकी माँ तै, मखा बेबे यो धर दिए, तू सिमा दिए, एक पारण जोगा सूट और एक ड्रेस दे के आई थी। एक बात बताऊं माँ? छोरी है ना, मतलब भाग आले का होया करे। ठीक है, मैं मानू हूँ कि भाई तीन छोरी होई, दो छोरियां पे एक छोरा हो जाता, दो भाण और एक भाई हो जाते, पर वा ए बात सै, छोरी तो अपणा नसीब का लेके आवै है। ल्यावां तो हां बेटी, पर इन छोरयां बिना तो होवै ना, दीवे कै दीवा तो ना लागता, छोरी तो प्याणा धन हो है। इब दिखै हैं तीन, बड्डी हो जांगी, ले ब्याही जांगी। वो फिर न्यू कहते हैं कि उसमें जांगे 10 आली रेल में। मैं देख आऊं बेटा, मैं फिर, ठीक है? तन्नै जो कुछ बनाणा हो बना लिए, या आई मैं 5 मिनट में। चाय पी जाते फिर एक बार, चाय बना देती। चाय नहीं पींदी। बता, राहुल की कहवै सै, अब मेरे तै बिना बताए क्यूकर पसंद कर लेगा? ए माँ, आज की दुनिया ना बहुत आगे जा ली, हम तो अड़े। हाँ बाबूजी, कड़ै चाल्या? कॉलेज में जाऊं बाबू। वो काम बताया था, कर दिया? कौन सा? भूल गया? अरे खल की बोरी कही थी, ले दिए। तो बाबू तन्नै न्यू देखणा चाहिए, मैं कॉलेज में जाण लाग रहा, पहला ही लेट सूं मैं। बखत तै उठ ले रे भाई, दुनिया के बालक 4-4 बजे उठ ले सै, फेर म्हारला तो भाई हीरो सै, 9 बजे बिना उठे कोन्या। किसी बात करण लाग रहा है, इब ओड़ै तै प्रैक्टिस मार के आया था, मैं तो आज झटका लाग गया था मैं। बोरी ठा ल्यावै और ना, चाहे सर पर ठा ल्यावै, ओड़ कुलंग है। ठीक सै भाई, प्रैक्टिस है। बाबू, मेरे तै चाहे कह या ना कह, मैं काम ना करूं। तू काम कोन करै भाई, तू तो राजा का छोरा सै, क्यों काम करेगा? काम करांगे तो हम करांगे, दूध पींदे तो न्यू कहोगा, बरणा मांगा भर दे। बातां नै छोड़, मेरे तै पीसे दे दे 1000 रुपये। अरे काल दिए थे रे, कड़ै गए? फिर बाबू, वे तो कॉलेज में लाग गए मेरे। चाला पाड़ दिया भाई, दिखा ते बस है ना, तू बनाओ फद्दू, मन्नै बेरा सै। ये तू बालक ना पैसे। फिर? 200 रुपये बच रहे हैं। मशीन कोन लाग रही घर नै, दे दूंगा नोट तन्नै काट के नै। 24 घंटे बापू की गोज पाड़ लियो, पाड़ ली इनको जाए, लेकिन बच रहा तो। तू तो ना खामखा न्यू उछल उछल के पड़ै है। ठीक कहूं सूं मैं। मैं न्यू कहूं हूं बाबू, आगे ये देख, रुपये तो ना, फिर टाल कर दे, मेरे तै पढ़ाणा। अरे 5वीं तक हम भी पढ़े थे, साइकिल पर जाया करते न्यू। ठीक सै, साइकिल घर नै धरी मेरे लिए पुराण थी, वो चैन चान टूटी करवा ले, ठीक, साइकिल पर चले जा। मतलब साइकिल पे मतलब मैं बहनी जाऊंगा, है? ना, तेरे खातर रथ आओगा ऊपर तै, उसमें जाइए। तन्नै तो बाबू ये फालतू बात चाहिए। फालतू बात चाहिए। चले जा। चले जा। ये रुपये दे। अरे कोन्या मेरे पै? कोई आए थे मेरे पीछे पीछे। बाबू। ऊपर, हाँ, इब के कसर रहेगी? साचे दे दे रुपये, जरूरत सै मन्नै। तड़कै ले जी, खून ना खा। न्यू तो मेरी माँ नै दे ना दिए 500 रुपये। फिर और के करेगा भाई, फिर 500 का? तो के रहा, मान जाने कपड़े लिया और देख, काल तो यो लेके आया था। अरे ये नए तो हैं, देखिए। अरे काल लेके आया हूँ यो। फिर और के करेगा? एक और ले आऊंगा। एक भतेरा भाई, दोफारी सी धो ले, सूख जा और अगले दिन पहर ले। हाँ, ठीक सै। मेरे जो आने के जितने भी मेरे यार दोस्त हो ना, सारे नए नए पहर गाओ हैं। जो माड़ा टेम सा वो ढंग का है रहा सै, हमने थेबड़ी लगा लगा के पहरे सैं पजामे। तो बाबू, पहला का टेम अलग था, इब अलग सै। पुराना जमाना, नया जमाना, फर्क कोन्या के? ये भाई तो हमने बेरा सै, बस पीसे का थोड़े दो आने, यो मड़खे। मैंने ये बता दिया, अपना जुगाड़ कर लिया 1000 रुपया का, और लेकर आऊंगा एक बार। इस तरह ऑर्डर दे दे सै, न्यू सोचा है, अलमारी में गड्डी धरी पीसे की, इसने पकड़ा दूंगा। नमस्ते करा पहले तो। नमस्ते मैडम। हाँ, नमस्ते जी, नमस्ते। आपका के शुभ नाम है? विशाखा। विशाखा, अच्छा, आपकी ट्रांसफर हो गया? हाँ, हाँ। हाँ, पहले दिन और आप इतने लेट है। लेट? मैं समझी नहीं मैडम। अपना प्रिंसिपल है ना, यो बहुत खतरनाक आदमी है। 5 मिनट भी जे लेट होगी ना, तो गैर हाजिरी ला देगा। पर अभी तो 9 ही बजे है। 10 मिनट पहले आना पड़ता है। मुझे नहीं पता था, अगली बार ना मैं जल्दी आऊंगी। चलो, आज कुछ बोले ना प्रिंसिपल, तो सॉरी बोल देना और न्यू कहा आगे से ध्यान रखूंगी, ठीक है? हाँ, हाँ। हाँ, thank you madam. चलो, अब लेट होते हैं, चल। बस मैं बताऊंगा इस छोरे ने, क्लास का टॉपर होया करता, अर इब हरकत इसी करे सै, सारी बकवास फंसी है। नमस्ते सर। नमस्ते। हाँ गुरुजी। बेटा, ये तेरी अच्छी बात तो कोन्या। के बात होगी गुरुजी? मेरी क्लास का सबसे होनहार स्टूडेंट सै तू, और तू ये हरकत करेगा, मैं क्यूकर बर्दाश्त करूंगा? सर, मन्ने के करा है, मैं तो अच्छी तरह पढ़ने में लाग रहा हूँ। देख बेटा, थोड़े कहने में आदमी समझदार हो जाना चाहिए। फोन धर दे, पाछे करिए। हाँ सर, फिर मेरी गलती क्या है? गलती तो बताओ आप। थोड़ी बात कहूँ, उसे में समझ दे। जो नई टीचर आई है, तेरी शिकायत कर रही थी। सर, मैंने तो उनते कुछ कही भी कोनी। फिर अपने आप कहोगी वा क्यूं? उसने किमे लाग गया होगा, जब तो मेरे आगे कही उसने। अपनी पढ़ाई का ध्यान ले बेटा। सॉरी। जिंदगी बना ले। ठीक है सर। सर, फिर भी मैं तो कहूँ आपसे, इतने साल हो गए मन्ने पढ़ते कॉलेज में, मेरी शिकायत कदे कोनी आई। तो या ही बात तो मैं सोचूं हूँ। 2 दिन होए टीचर आई ने, और इतने दिन में तन्ने अपने रंग ढंग दिखा दिए। नहीं सर, ऐसी तो कोई बात हाँ, बस ते आगे तो उसके आसपास भी नजर नहीं आना चाहिए। अगर क्लास में आओ भी ना, तो अपना नजर झुका के बात करिए। ठीक है सर। जा इब क्लास में, क्या ही बाट देखे से, पढ़ लिया करे। ठीक है सर। उम्मीद बहुत है मन्ने तेरे ते। ओके सर, आगे तै कोई गलती कोनी हो। या बात तेरे ते मैं क्लास में भी कह सकूं था, पर आड़े अलग न्यू ए बुलाया तू, अक तेरी बेइज्जती ना हो। ठीक है सर, आगे तो कोनी शिकायत का मौका मिला। ठीक से जा। पहला ये वार रोली, बाज ले निशा। अंधा माथाली, सीधी कोन चले जा तेरे पे? के है, सीधी ए जाऊं थी। फिर टक्कर मारेगी मेरे? तो इब आगे तो थम आओ हो, हटगी बराबर में, जाओ। तो ये नाड़ ने ऊपर ने बिठा लिया कर थोड़ी बहुत। ना, नीचे ठीक से। घणा ऊपर मुंह उठा के चलना भी अच्छा कोनी होता। अरे तो इसा ठा ले, कम से कम माणस स्यामी दिख जांदा। दिख गया मन्ने, मैं वार कर हो रही से मन्ने। दिख गए थे मन्ने आते थम, फिर मैं गाले बराबर में गली कट जाओगे, मन्ने पहला ही वार हो रही से। वारे उठेगी ने, तो वारे होगी, बखत तो उठ्या कर थोड़ी बहुत है। तन्ने बेरा, कै बजे की उठ रही हूँ मैं? 4 बजे उठी थी और इतना गाबा धोया से। मन्ने तो बिलंगनी खाली दिखे से। छत पर जाके देख, आड़ा घाम आ रहा है जो सूखेंगे? ना, आड़े घाम आ रहा है। नीचे लत्ते सुखाए थे, आण जाण में दिक्कत बने से। अच्छा, जा म्हारे छत पे गेर रखे हैं। खेत में कोन चलना? मैं एक बार घेर का कर आऊं। हाँ, इतना घेर का बहाना पा गया, फिर न्यू कह दी मन्ने रोटी बनानी से। देख शान। फिर न्यू कह दी वार होगी। जिस दिन मैं लत्ते धोऊं ना, उस दिन मेरा पूरा टाइम लत्त्यां में जावे से, ठीक से। अरे घेर का रह रहा है, पहला घेर का करके आऊंगी, डांगरां ने भीतर बांधूंगी और झाड़ी बुहारी करूंगी उड़े कने, फिर चाल पड़ूंगी मैं। साची कह, लुगाइयां की अक्कल है ना गोड्यां में हो है। मन्ने न्यू था जाड्डां भीतर कौन बांध्या करे। भीतर तो बाहर बांधूंगी। हाँ, न्यू आ जा खुडे खुडे। हाँ, खुडे खुड तो वो भीतर तो बाहर बांधूंगी घाम में। ये बेचारी जड़ाई मरती होंगी। किमे चाहिए? हाँ। चाह पानी बना रखी से। हाँ, बस चाह मैं पी लियूं। इब्बे बनाई, माँ ते दी थी बना कने। बहुत जी चुराण लागी काम तो तू। ले, जिस दिन मैं जी चुराण लाग जाऊंगी ना, उस दिन बेरा लाग जाएगा, आंख्यां में डीड़ आओगी। अब काम कोनी बनता म्हारा। डीड़ तो रोज आवे से, फिर के करां, साफ कर ल्यां सां। हे भगवान, इस आदमी की गेला माथा कौन मारे, मन्ने जाण दे ना मेरा। फिर माथा क्यों मारे तू? मेरा करेड़ा काम कर दिया कर, माथा ना मारया कर। के काम करना है? एक तो पानी घाल दे मेरे, नहाऊंगा। माणस। हाँ। तेरे तै वा बाल्टी ठाकर ने बाथरूम में कोनी धरी जाती? अलमारी में तो कपड़े भी काढ़े ही मेरे। बात खाट पर धर रखी से, काढ़ के ने बेरा था मन्ने, छेछर करेगा आते के साथ। काढ़ के धर रखी है पहला ते खाट पे। खड़ी हो, ये तेरे 2000 धरती हूँ। क्यों? इब के रह गया? बस यो ही रह रहा है 2000 धरण का। तो मन्ने के गलती कर रखी है? गलती कोनी, पूरा गलता कर रखा से। के गलती होगी, बताओ तो। सुबेरे उठ के मन्ने आप पे चाय बनानी पड़े, चाय घूंट बना के दे दिया कर लुगाई। जाओ, हट लो आगे, तो मन्ने काम करने दे। जी सासू की, डटया नहीं जांदा तेरे पे। अबे डांगर जड़ाए मरे हैं, क्यों माँ पे चार गाल सुनवाओ मन्ने? बांध आवा बाहर ने। बांधे? समझ में कोनी आंदी एक बार कहेगी। तो फिर बताओ मेरे तक, मैं कर आया घेर का तो काम है कदा। बुहारी कोन काढ़ गया? तो वो काम तो मन्ने करना है। हाँ, गोबर गेर आया। थम गोबर? क्यों? के मन्ने बाहर गेर के आणा था, भीतर ही भीतर था, उड़े पटक दिया ठाके। हाँ, वो भी तो डोली पे ते परे न गेरणा से। देख, वो तो ना काम का है तू, एक आधा काम तो डिगवा दे से, पर छो में तावला आ जा से। ओए। ये मेरा लाडा का था, आगा कोनी। बतेरी बार तन्ने बकवास कर दी ने। रोटी बनाऊं हूँ। बना ले। विशाखा। हाँ जी सर, नमस्ते। नमस्ते। चलो, मैं गाड़ी में छोड़ देता हूँ तुम्हें। नहीं नहीं, मैं तो खुद चली जाऊंगी। क्यों, क्यों परेशान हो रहे हो? गाड़ी रही मेरे धोरे। अरे नहीं नहीं, किसी ने देख लिया तो क्या सोचेगा? मैं तो बस में ही चली जाती हूँ। क्या सोचेगा? बस में परेशान होगी, मैं घर के बाहर छोड़ूंगा आपने। Thank you sir, पर मैं खुद चली जाऊंगी। मैंने अपनी आदत खुद बना रखी है अकेले जाने की और अकेले आने की। विशाखा, किसी बात करो, आप मेरे स्टाफ में हो। और मेरे गैल तो मैडम आती जाती रहे। अब वो तो बात सही है सर आपकी कि मैडम आपके साथ आती जाती होगी, पर I am not comfortable, मैं खुद आ जा सकती हूँ। कमाल कर रहे हो, इसमें कंफर्ट क्या बात होगी? मैं आपका प्रिंसिपल, आप मैडम हो, और ऐसी कोई बात नहीं है। और दुनिया को इतना टाइम नहीं है कि वो किसी के बारे में सोचे। सर, आप समझ नहीं रहे, दुनिया को इतना ही टाइम है कि लड़की पे उंगली 1 मिनट में उठा देती है। और मैं नहीं चाहती कि आपके और मेरे बारे में कोई गलत समझे। दुनिया तो मेरे बारे में ऐसे ही बात बना रही है। मैं तो बहुत संस्कारी हूँ, और बस में तो तन्नै भी बेरा है, जवान लड़की को देख के कितनी छेड़छाड़ हो। गाड़ी में जाओगी, कम से कम सेफ तो रह जाएगी। नहीं नहीं, बस मैं खुद चली जाऊंगी। आप जिद मत करो ना, मेरे को भी ऐसे बार बार मना करना अच्छा नहीं लग रहा आपको। जिद कहाँ कर रहा हूँ मैं, तो तुम्हारी तकलीफ देख के मेरा दिल कर रहा है तुमसे। नहीं नहीं, तकलीफ, मुझे बिल्कुल भी तकलीफ नहीं होती। और मैंने अपने घर वालों को बोला है, अब कुछ दिन बाद मेरी स्कूटी आ जाएगी, फिर तो स्कूटी से आना जाना हो जाएगा। स्कूटी से आओगे तुम इतनी दूर? अरे नहीं, तुम्हें पता है कितने व्हीकल चलते हैं रोड के ऊपर? कोई बात नहीं, अच्छे से सीख लूंगी ना। और हमारी सेफ्टी हमारे हाथ में होती है, हेलमेट वगैरह लगाना। देख लो भाई, बिना काम की जिद कर रहे हो आप तो। जिद तो आप कर रहे हो सर। नहीं, मैं कहाँ जिद कर रहा हूँ, मैं तो तुम्हें बस ले जाने के लिए कह रहा था। चलो, तुम्हारी इच्छा, कोई बात नहीं, अगर तुम नहीं जाना चाहते तो एज you wish. हाँ सर, आप थोड़ा समझा करो ना, लड़कियां जल्दी से कंफर्टेबल नहीं हो सकती किसी के साथ। कोई नहीं, मैं वेट करूंगा, कंफर्ट कब होता है तुम्हारा। ठीक है sir, thank you. Okay. के हो गया, नहा नू लिए? मैं तो नहा लिया। अच्छा, ताता पाणी था, बळदा बळदा हाड गोडे समा खुल गए। हाड गोडे तो खुल गए, वा तो ठीक सै। वो ईंट गिरवा दी प्लॉट में, उन्नै चपुआओगे कद? अरे बजा डाहा पड़ा था, छोटे छोटे दिन हो सा। दिहाड़ी तन्नै बेरा सै मिस्त्री का 1000 रुपये हो रही सै। फिर पाल्यां गिरवाणी जरूरी थी वै? जी, वो सस्ता भाव था ईंटां का, और ये ईंटां का भी 6,500-7 हजार रुपये हो रही, बढ़िया ईंट है। वो 5 के हिसाब से पड़ रही सै। जितने 5 के भाव गिरवाई थी ना, उनमें तो आधी नहीं रहंदी है। लुगाई कोई चूल्हे बनावै है, कोई फर्श करै है, न्यू आंदे जांदी ना नरी घट रही है। मैं तो आज लखाई उनका नहीं। अरे ठा लियांगे 5-10 ईंट होया, मतलब ठा लिया कर, कोई ना, किमे बात कोनी, के पटी मरी पड़े सै। और चौखट का दीमक लागण लाग रही। चौखट का भी इलाज करवावां, सारा सौदा सारी करवा दे, वो सारी कसर मसर है ना, ये बोली दो शीशे चा लगा दे, बड्डे दिन हो जाएंगे। और इतनी गर्मी भी कोनी, इतना जाडा भी कोनी, नहीं तो फिर लामणिया पाछे करांगे, तो फिर तन्नै बेरा मिस्त्री बार बार में मीठा पाणी दे दे, ढू मंगवा दे, फलाना मंगवा दे। फिर वो तो वही बात सै, गर्मी में तो पीवेंगे, न्यू करते साए मरेंगे, काम करेंगे बेचारे। अरे ऐसा कर ले ना, ना तो एक दो बच्चा पकड़ा दे, अपना साबत नहीं भरा। अरे do भी तन्नै बेरा है, ये भी एक do मंगवाण लग जा। आधा लीटर सारा कोनी, 2 लीटर मंगवा, 100 रुपये की हो रही है। और घर में कह लाग जी, हैं? घर में कह लाग जी, हाँ, अपना जीवावा गर्मी में। मतलब, आज जब पांच डू भी साबत दिन में 500 रुपये बन गए, एक मजदूर की दिहाड़ी गई। जा ना, वो तो कंजूस। देख, कंजूस के होता, जे हिसाब का काम सै। जड़ै कंजूसी करनी चाहिए ना, उड़ै तो करै कोन्या। और जड़ै न्यू दिखै अक ये जरूरी है लागणे, उड़ै कंजूसी दिखावैगा। वो न्यू कह सै मन्नै, जब वहां बता, फिर न कोई मैं तो पूछी कोन्या। न्यू कह राहुल का रिश्ता करवा दूंगे। ले ले फिर, इब तो पढ़ाई भी पूरी होण हो रही है। हाँ, मैं तो बल्कि न्यू कहूँ थी निशु तै। निशु की भी तो बेबे जवान हो रही है, ब्याहण जोगी, पढ़ी लिखी सुथरी छोरी है। मखा दोनों बाहण ठीक रहेंगी। हाँ, वो तो सही है, दोनों बाहण। उन्होंने मैं तो सोचूं था, छोरा नौकरी लाग जा ना। जिब ठीक था, पाछै ले लिया रिश्ता। देख ले, कोशिश तो वही बात सै, करे रहा अगला। इब थोड़े दिन रह रहे इसके पेपरां के। न्यू तो कहो था कि माँ किते न किते तो मिल जाएगी। माँ दे भाई, प्राइवेट में तो पां फंसाइए ना, पहले कोशिश करेंगे सरकारी की। हैं? या तो सही। चाहे वो थोड़े बहुत पैसे देने पड़ जाओ। या सरकारी भी बढ़िया सै, इसमें पैसे पैसे कोन लागते। ये न्यू कह सै, ये तो वो है बालक नौकरी लागे है जो टेस्ट पाड़े है, पढ़ो लिखो टेस्ट पाड़ो, पीछे दे लिया तो बहुत घाट काम हो रहा है इसमें तो बस। ये भी इतने बालक लागे सैं, जिनकी उम्मीद भी को थी ना। पीसे तो लेवे हैं, पल्ले तले को ले हैं, तो फिर जान पिछाण अच्छी चाहिए, और बालक कति हाई फाई होना चाहिए, तो सारे टेस्ट पाड़ दे। चल, पढ़ाई में तो ठीक सै, पर जान पिछाण तो अपनी इतनी कोन्या। ये मन्नै सुणी सै, उसमें कौन सा गांव में सै, जरदौर बताया सै। एक बुढ़ी जमा गरीब थी, बाप उनका सै कोन्या। बालकां के दोनों बालक पुलिस में लागी सै। और वा बूढ़ी खूब मोदी की बड़ाई कर रही थी, नू बोली, भाई इस बरगी तो सरकार ए कोनी, कोई तो देवता की मूर्ति टांग्या करे घर में, उस बुढ़ी ने मोदी की मूर्ति टांग दी घर में। फिर नू बोली, यो भगवान सै, बोले 1 रुपया कोन लगे मेरे बालक का, फ्री बालक लगी सै। नहीं तो बोले एक गाड़ी पैसे हो ना, जिब भी मेरा बालक कोन लगे। सही कहा, गरीब के बालक ना कौन पूछे है? तो फिर? वा तो टांगेगी मूर्ति। ये कोई ना है पढ़ेगा, तो उस खातर कड़े नौकरी सै। वोट तो मैं भी मोदी के दे के आया करूँ, थारा तो मन्ने बेरा नहीं। नु वो तो किमी बात को नु कहा, जो मन का वोट हो, कित्ते गेर दे, जबरदस्ती नहीं होनी चाहिए। वो तो तेरा गेरण तो मोदी बना ना, मेरे गेरण तो बना ना, वो तो सारी जनता चाहवे है, वो बनेगा। जनता पे है यो सारा सब किमी। मतलब किसे गेरया, कोई दिक्कत कोनी होंदी ना, तो मैं तन्ने क्यों गेर के आई? गेरया, कोई दिक्कत कोनी। अरे वा तेरी मौसी बीमार हो रही, संतोष की सासू। फोन आया था उसका। कदा? थोड़ी बार पहले आया था, न्यू कहती फेट जाइए, चाहे मेरे भाई ने कह दिए, बोला सारे रिश्तेदारां कन जा लिए, बोला थाम ना चक्कर ए नहीं मारे, मखा हमने थोड़ी बेरा था फिर। न्यू कहती मेरे भाई ने टेम हो तो भेज दिए ना, बोला तू आ जाइए। तू जा आ, तन्ने तो कई दिन होए, मत भी समझा भी यार। जीवन का वो छोरा होया था, जी मत बुला लिया था। तेरी आशा को दिन तू गई भी कोनी, इब जा आ। क्या लगा है? न्यू कहती, वो तो सारे आके जा लिए, मतलब बच्चा भरोसा है बुढ़ी का तो। तो एक रहा, दो रहा डटे, किम बात कोन्या। आड़तिया वो उसे बाला हम कर ले काम धाम ने तो। इसा सा कोन, तेरे बिना काम कोन चाल रहा। फिर आज चली जाऊं? वो तू देख ले, चाहे तड़के जा, मैं तो तने भाड़ा दे दूं, आन जान का ले जा। टाइम तो बतेरा पड़या है, जा कहो तो फिर मैं आज चली जाऊं। तू देख लिया, आज चली जी चाहे बेशक, ठीक सै। रोटी राटी खा ली? रोटी खा ली, मन्ने ना खाई। और मन्ने कोन दाऊं बैठी बस, हम तेरा तो सांग ही छाए। नू कोन पूछो या कि जा, तू चढ़ ले सै। ये भी दो तीन बस आगे नंबर नंबर बदल रहे हैं ना, कोई 12 नंबर पर लग गया करती, वा 7 नंबर पर लग गया, 7 लाई 3 पर लग गया, ये थोड़ी अलझ पलझ हो रही है। वो एक धोखा के लग गया, उन्होंने सारी उम्र गाया जाइए, हैं? अब वो आणा था ब्याणी, और वो चढ़ ली थी कुंसी में, बेरा नी, असार आली में। उस दिन पाछा तने बहम हो रहा है, मैं तो कति पागल मान रहा है। तो मैं तो ध्यान दवाऊं सूं, पागल के बता, सही कही है। फिर बिठाया ये, चाल का ना। हाँ। आगे तो आंदे आनी कोन बैठा, आड़े तो मैं बैठा दूं अड्डे पर तो। हाँ, आंदे आनी बटे वो बैठा जाएगा। हाँ, फिर तो ठीक सै तो। वो नाटा थोड़ी। टाइम से ना बेरा पाटा, केरा कड़ा उतरा खामखा। ना मैं फिर इसे टाइम थोड़ी चालूंगी, या अंधेरा हो जा, जब मन्ने डटना पड़ जाओ, आऊंगी तड़के, मेरे बस का ना है। सवेरा चालना ठीक हो सै। हाँ। और मलंग हो तो कित्ते भी सो जा, लुगाई जात कड़े सो, कड़े कोने। फिर 1000-1500 तो कम से कम चाहिए मन्ने। कदे सोचा 500 रुपये पकड़ा के ना रो जाऊंगा एक। हाँ, वो केस है, वो तो मन्ने भी दिखे सै। 500 रुपये हम फड़ फड़ सै, बाहर आड़ा, फिर छोटे मोटे बाग हैं, 10-10, 20-20, 50-50, उन तक देने पड़ जाए। कुणबा भी तो कोड सै, मान तान करांगे, बता जी वो है। कोई ना, तू दे, तू 1000 चीज, 1500। नमस्ते मैम। नमस्ते। तुम्हें कॉलेज नहीं जाना? मैम, जाऊंगा। फिर टाइम देखना, 9:30 हो गए। सॉरी मैम, वो मैंने कुछ आपसे बात करनी थी, आपका ही वेट कर रहा था मैं। अच्छा, हाँ बताओ, क्या बात करनी है? मैम, मैं ये कह रहा हूँ, कुंडू सर है ना, वो आपके लिए अच्छे नहीं है। अच्छा। हाँ। मैं कुछ समझी नहीं। आपने मेरी शिकायत करी थी क्या कुंडू सर के आगे? नहीं नहीं, मैं क्यों शिकायत करूंगी तुम्हारी? हाँ, बस ये तो बोला था कि पढ़ाई में ध्यान नहीं है तुम्हारा। अच्छा अच्छा, और कुछ नहीं बोला आपने? नहीं नहीं, और कुछ मैं क्यों बोलूंगी? ठीक है मैम। मैम, मैंने आपसे एक बात कहनी थी। बोलो। मैं आपसे प्यार करता हूँ। दिमाग ठीक है तुम्हारा? हाँ, दिमाग तो बिल्कुल ठीक है मैम, लेकिन जब से आप कॉलेज में आए हो ना, पता नहीं। राहुल, ये मत भूलो, तुम स्टूडेंट हो और स्टूडेंट की तरह रहो। टीचर हूँ मैं तुम्हारी, थोड़ी रिस्पेक्ट करो। ये क्या प्यार व्यार के चक्कर में पड़ रहे हो तुम? अपने पढ़ाई पे ध्यान दो, तुम्हें नौकरी भी लगना है, एग्जाम आने वाले हैं। तो फिर मैम, कोई नहीं, पढ़ाई तो मैं अच्छे से करता ही हूँ। जो दिल की बात थी, मैंने आपको बताया ना। जो दिल की बात है ना, वो दिल के अंदर ही रखो और थोड़ी ना शर्म डाल लो इन आंखों में। टीचर ना भगवान के बराबर होता है, और तुम किस नजर से देख रहे हो मुझे? मैम, इस नजर से मैं अकेला नहीं, कुंडू सर भी देख रहे हैं आपको। हाँ, ये तो मैंने भी नोटिस किया था कि उनकी नजरें मेरे लिए ठीक नहीं है। पर तुम कॉलेज में टॉपर हो ना, तो अपनी पढ़ाई पे ध्यान दो, इधर उधर की बातों में मत दो। मैम, सच में मैं आप तै बहुत प्यार करूँ हूँ। कल अपने पेरेंट्स को लेके आना कॉलेज में, उनसे ही बात करूंगी, तुमसे तो क्या करूं, बदतमीज। मैम। के बेरा के बड़ गया जारे का। छां में बैठूं जाडा लागे, घाम में जाऊं तो घाम लागे। नहीं क्या तो राम में ना लाग रहा। इसी गई थी छोरी कै, उड़े ते बीमार होकर ना आई मैं तो। आणा जाणा बस का ना रहा। माँ, के बात? अरे, तेरी बुआ कै गई थी ना, काल का मेरा तो सिर में दर्द सा हो रहा है, आराम में नहीं लाग रहा। तो माँ, तने नू बेरा बीमार कितनी देही है, और फिर तू गाम जावे है। फिर के करूं, वा उसकी सासू बीमार हो रही है, सारे रिश्तेदार फेट के जा लिए थे। छोरी न्यू बोली, अक मेरी हीणी होगी, थाम ना आए तो। तेरा बाबू ने तो कह दिया, अक जा तू हो आ। हाँ, मेरा बाबू आप तो जावे कोन्या। बोला, मन्ने तो काम से। अरे, मेरा तो काल का ऐसा चक्कर बंध रहा, जो इब्बी बस में बैठी हूँ। वो बात तो ठीक से। मैं कहूँ, राहुल ने थम समझा कोन सकोगे? के हो गया? उसका फोन आया स्कूल में ते। के कर दिया ना, पढ़दा कोई नहीं। पढ़दा कोनी, वो मैडमां छेड़न लग गया। के कह रहे अमित? ठीक हूँ माँ। काल का बालक को मैडमां छेड़न लग गया। हाँ, काल का रह रही वो, जवान हो रहा से। फिर बता, मैडमां छेड़ेगा वो? आजकल की तने बेरा कोन्या, छोरी हाई फाई हो रही हैं। हाँ, और उल्टा छोरे मैडमां पे जोर दे दे हम तो। कुछ 19-20 दिख गई होगी, ठा के छोरे का नाम लेते हैं, फिर कसूरवार छोरे हो जे हैं, टिकदी आप कोनी। नू किसी का दिमाग ना फिरता, अब वो किसी का नाम लेते, स्कूल में और टाबर भी से, उनका नाम ना लिया कोई से का। वो उसने उसकी बात ना मानी होगी। हाँ, बस तने अपना छोरे की गलती ना दिखे। मेरा छोरा करे नहीं सकदा गलती, मन्ने तो थारे पे इतना हो है। क्यों? दूध का धुल्या है वो। दूध का धोया तो आज के टाइम में कोई नहीं रह रहा, पर मन्ने तो भरोसा से। के कहूँ थी नू बता। यो भरोसा तने एक दिन दुखी करेगा। फिर नू बता, उसकी पढ़ाई छुटवा दूं, अक उसके गेल्यां जाऊं स्कूल में? जिकरा पढ़ाई छुटवाण का कोना, जिकरा यो हो, उसने आराम ते समझा ल्यो। कोनी मैडम आई थी, बताओ, महीना को होया उसने आई ने, और उसके लिए छेड़खानी कर दी। उसके कॉलेज में तो बड़ी बड़ी मैडम है, एक दिन मैं भी गई थी। ये भाई साहब। के बेरा कौन निरभाग होगी इसी ये। अक जो आंदे म्हारा छोरा पाया उसने फसाण ने। असल तो सुथरे बालक पे जाकर नजर टिके है। वो ना मान्या होगा, कुछ कहंदी होगी। ये भी माँ, तने मेरी बात पे विश्वास कोनी है कि नू बता दे पहला तो। खरा आ गया होगा फोन तो, कुछ न कुछ तो बात हुई होगी। राहुल इसी गलती तो ना कर सकदा अमित। गलती करी है जदे शिकायत आई मेरे तो नहीं, इतने साल हो गए उसने जानदा ने, आज ताई शिकायत ना आई। फिर इब कित से, वो कॉलेज में है, का लिया उड़ता है? कॉलेज में कटे से। देख, कदे खामखाई में और घणा बड़ा पंगा हो जाए, जा कहूँ कर। मैं जाऊंगा, थाम तो रहने दो। मैं तो जाऊंगी तो मैडमां ने सुना के आऊंगी। हाँ, मैडमां ने सुना के ये और किसी ना किमे कहिए। मैं पाड़ लूंगी चोटी उस मैडम की। कड़े की आई चाल का नहीं, इतना बड़ा हो गया, आज ताई शिकायत ना आई, इब्बे क्यूकर आई? फिर वाए बात है। फिर वाए बात, मैं क्यूकर मानूं? मेरा जचती ए नहीं या बात। अक मेरे बालक किसी गलत हरकत कर सके हैं। तो ये वीडियो बना के ले आऊंगी उनकी, अगले माँ देख ले तू। उनने कह दिया, मैं इधर तन्ने मान ली। हे भगवान, तने भी क्यूकर तो समझाऊं मैं, क्यूकर नहीं। अच्छा जा तो फिर बेरा ल्याइए और कईयां जणियां ने पूछिए, अक खोट किसका है? जब म्हारा का खोट होगा तो हम भी धमकावांगे। हद होगी भाई। ठीक से माँ, मैं जाया हूँ कॉलेज में और बूझ आऊँ किसका खोट से किसका नहीं। और कदे सबके स्यामी राहुल ने लाग जा धमकाण, न्यू जा सोचेंगे उसका खोट पाया ने, तो मैं उसको मारूँ भी कॉलेज में। ना बेटा, ऐसा काम नहीं करया करते। घर आके धमका लिए जो उसका कसूर हो तो। कॉलेज में और बालक भी हैं उसके बराबर के, के सोचेंगे, न्यू सोचेंगे, ये तो है इतना बिगड़। हैं? अपनी इज्जत खराब होगी। या बात उसने सोचनी पड़ेगी, ठीक से। जब वो गलती ना करेगा ना, तो ना पीटे, और जब गलती करेगा तो मैं कॉलेज में पीटूंगा उसने, पहले बताऊं, और पीटता घर ते ही ले आऊंगा। आड़े आके मार लिए छोरे ना, फिर तन्ने मैं नहीं छोड़ूं, तेरे डंडे मैं मारूंगी फिर। हाँ? जै तन्ने कॉलेज में हरकत करी तो। मेरे पे जोर चल रहा तेरा तो। फिर नू बता, सबके स्यामी बेइज्जती करया करें के, सै तो अपना ही बालक। बेरा तो दे पटका, गलती ना करेगा। फिर हम बैठ के कोनी समझा सकें? बैठ के समझा लिए, ठीक से। कई जणियां ने पूछिए, उसके यार दोस्तां ने भी। मैं आपे बूझ लूंगा। उसके पाछे लाग रही है दुनिया। अक न्यू सोचा है, अक सुथरा है, के बेरा जाण का नाम ले दिया हो, छोरा ना बात माननी हो। हम तो या पढ़ाई भी हो जाएगी उसके पेपर, और अपना लपेटे दूंगी। अमीन है, अरे अमीन है, कड़े गए रे? बाबू, थारा बेटा तो कोनी, वो तो राहुल के कॉलेज में जा रहा सै, फोन आया बतावै था। तो राहुल ए कॉलेज में जा सै, अमीन थोड़ी कॉलेज में जा है। बाबू नू कहवै था कि कोई गलत हरकत कर दी उसने। कॉलेज में जा मारे फोन करके बुलाया था, अर वो तो बेरा भी कोनी, छोह में गया था, कदे उड़ै किमे बात ना हो जा। तो मेरा कदी इसी बात का जिक्र ए ना होया, नू कह है, के कर दिया उसने इसा? बाबू, इब के बताऊं, नू कहवै है, मैडम की गेला कोई गलत हरकत करी सै। रो दिया भाई खूंटा उल्टा छोरे नै। देख कि नोल्या मैं पढ़ण जा सूं, पढ़ण जा सूं, करड़े काम कर दिए। या बात तो मैं भी कहूँ थी कि लागता तो कोनी अक राहुल इसे काम करेगा, पर जाके एक बार तसल्ली करियो पहला, कदे उसने जाके ने सुणान लाग जाओ। इब बाबू गया तो जलता बलता सै, नू भी ना कह किमे तो गलती तो होई ए सै, कौन सा तो होई हो, नू नाम थोड़ी आवै सै, नू म्हारा नाम को आया ना। या बात भी जम और खा लिए हम तो। इसा पढ़ाऊंगा ना, इसतै आच्छा खेती में लगा दी तो ठीक सूं मैं तो। तो इब थम कॉलेज में जाके आओगे या के बाट देखोगे? जाए ना तो बाट के देखने लागे, मैं भी जाऊंगा और एक आदमी ने और ले जाऊंगा, कदे खामखा खसमान ना हो जा। आजकल इसा है सब, उनका है, के लिख दे सै, नौकरी भी ना मिले, ढाल बेरा पाटै है। हाँ, वो सर्टिफिकेट पे लिख हाँ, वो लिख दे सै, प्रिंसिपल, हेडमास्टर, क्या के मास्टर का इसा सौदा हो सै। करेक्टरलेस। हाँ, हाँ, वो है तो सारी जिंदगी खराब हो जाएगी। तो बाबू, या चीज तो सोचनी चाहिए। अर वो तो जाए बेरा लागेगा, बात के हुई सै, इब हमने के बेरा, बताई तो नुआ थी, अक फोन आया सै, अर उसने किमे गलत हरकत करी है, तो जाके ना उड़े बताऊं उसने। राहुल नै अमीन तै बताई सै, मेरे तै बता दे रे। इतनी रामायण बड्डी कोनी होण दी। बाबू, राहुल ने फोन कोनी करया, उसके कॉलेज में तै प्रिंसिपल का फोन आया था, अक तगाजे तै आ जाओ कोई सा भी। अमीन में तो मेरे की ढाल आग भरी सै, बात भी कोनी सुणे, चाहे पहला राहुल को धोल मारेगा जाके नै उड़े। तो बाबू, इस बात की तो चिंता हो रही सै, गया तो नुए जलता बलता था, कदे खामखा गलत ना हो जा कुछ। सारा गाम में हो जाएगी तू तू मैं मैं, नु कह देंगे तो फलाना छोरे ने के काम करया सै। ठीक सै बेटी, मैं जाऊं दे, कॉलेज में जाऊं सूं, ठीक सै। ठीक सै, फिर जा आओ थम एक बार। अब चाय पी के जाओगे? ये किसी चाह भावै सै, इस ढाल की बात सुण्या पाछै। बाकी जाए नै तो घणी देर हो ली, आण नै हो रहे होंगे। बेटी, मैं जा आऊं, स्कूल घणी दूर ना सै। ठीक सै, तो फिर तुम जा आओ। आड़े सब की कॉलेज काली सरपंच सब की बनवा रखा सै। बता, के बात करी सै या? किस मैडम ने छेड़ा था वो? लागता तो कोनी इसा, पर जचती भी कोनी। आज तो कई हाण लगा दी मैडम ने। कोई ना, मैं भी ढीठ सूं, बाट देखूंगा। आज तो गाड़ी में बिठा के लेके जाऊंगा। इस प्रिंसिपल की देखिए जरा, बाजरी सी, यो देख क्यूकर देखी जा सै। बूढ़ा आदमी यो न्यू देखे, इसने शर्म कोनी आवे? या मैडम भी इसका पाछा कती नहीं छोड़ती, इसके गैल गैल रही जा सै। फिर है ना, एकली एकली मिल जाए, कम से कम गाड़ी में तो बैठा लियो, पर ना, इसकी बॉडीगार्ड बन कर रहेगी गैल हमेशा। सारे मूड की इसी तिसी कर दी। नू सोची थी, अब छोले भटूरे खावांगे गैल मिलके, पर या कड़ै खाण दे डाकण। हमें क्या लेना देना मैडम, अपना आपा ठीक होना चाहिए, ना तो दुनिया की नजरें तो ऐसी ही है। एक बात और भी सै मैडम, जै रांड रंडेपो काट लेती, रंडवा कोनी काटण दी। आए स्कूलां में प्रिंसिपल की न्यू देखी करे मैडमां कानी, बालकां पे के असर पड़ेगो, बच्चां पे? क्या बोल सकते हैं अब? घणी एंटेन लाओ तो धमका दे एक दिन ना, मैं धमकाऊंगी। मेरो क्यों मुंह फुड़वाओ इस धोरै? ठीक करया तन्नै टेकी है उसकै आच्छे आच्छे उड़ै। के करूं बाबू, नाक थोड़ी कटवाई जा है। हैं? साबत कॉलेज में थू थू हो रही सै। होएगी भाई, जिसे कोई भी काम लगा ले, जिसा करेगा उसा भरेगा। बता। बता, के जरूरत थी उसने? के रहा था, हम उड़ै गए थे राहुल कित सै। तू चाल पड़ै रे, फिर बेरा लाग जा तन्नै के रहा उड़ै। मैं तो जाऊंगा ना, तो टांग पर टांग धर के पाड़ आंदी मेरी तलाकण ने। उनकी इतनी हिम्मत अक मेरे छोरे पै आंगली ठावैं। बताइए बाबू। वो तेरा जामे छेड़ा था, बताओ सै। हाँ, ये तो सारी कहण सुणन की बात हो ना, छोरी अपनी गलती ना मानै, जिब पकड़ी जा ना, जिब छोरयां पर डाल दिया करै सारी बात। ओ मेरी बुआ, मान जा, किसे की तो छोरी कोन्या थी, मैडम थी। फिर ओड़ बूढ़ी नै शर्म नी आई मेरे छोरे पर इल्जाम लांदे आणी? अरे वा मुरली कोन्या, वा छोरी सी कोन्या, देख मैडम नै लाग के आई सै, उसका किमी कह दी होगी किमी। अरे तेरा जामण न्यू बोल्या, बोल्या मैं तेरे तै प्यार करूं सूं, ब्याह करणा चाहूं सूं। बता। मैडम तै? हाँ, मैडम तै। या तो शुक्र थाणा में बात कोन गई, ना ही ढालगी मिला दे फोन अर हो जा खरा माटी। के बताऊं मैं तो, मन्नै तो आज तक कदे किसी सुनी। के रह गए बेटी, और हाथ पां जोड़े सै, मुश्किल तै पैंडा छुटुआ आज। मारपीट तो नहीं करी थी हमने बाबू बेटा ने उस गेल्या? हाँ, कुछ करूंगा उसने मैं। मेरी सुनो। हाँ। बाबू, इब एक काम कर ल्यो, इसका रिश्ता ए देख ल्यो, यो खामखा काल नै किमे और पगाड़ा करेगा। ठीक है बेटी, या बात। थम कहो थे ना उतने, वा छोरी किसकी बता रहे थे, बेशक बतला ले। यो ब्याहणा ए पड़ेगा, और किमी रास्ता कोनी, और खेत कमाणा पड़ेगा इसने, बस यो रास्ता है। अरे हो रही है पढ़ाई, छुटवा दो। बता। पढ़ लिया बतेरा। ना, ये पेपर तो दे लेण दे इब, सारी पढ़ाई पे क्यों पाणी फिरवावा मीतू? पेपर है, 2 महीने रह, 2 महीना बेरा कोनी के कबाड़ा करेगा। हाँ, उसने नहीं अपनी जिंदगी दिखदी। जिंदगी देख कर दिशा काम ना करे रे। मन्ने नहीं लगता अक राहुल की गलती होगी। ये भी तन्ने कोन्या लागा, तन्ने तो पेट पाड़ के जाम रखा सै। तू क्यों उसकी यूं कर रही बुराई, मन्ने बेरा सै। न्यू बता कितने दिन हो गए उसने, आज तो इतनी भी सुणन में कोनी आई, एकदम तै मैडम तै क्यूकर कह देगा ओड बालक? म्हारा नाम की तू चाल पड़े जी, बोल उस मैडम आगे, वा तो इंग्लिश में बोल थी, आधी बात तो समझ में भी कोनी आई, के बोल रहा, के कोन बोलती वा। ओ बाबू, मेरे समझ में आ रही सै, ठीक सै, इब इसने गेड़िया में दे दो, ठीक रहोगे। घाल दे मूंज की इसका। हाँ। बतलाऊंगा भाई, दिखाऊं उससे, कह दूंगा भाई, म्हारा छोरा मत रिश्ता लेना तैयार सूं भाई। और किते अपना शहर में कर लेगा नौकरी, गेल्या घाल दूंगी मैं, रखती है ना इसने। हाँ, कम ना गाम में। शहर में नौकरी कर लिया, इतनी कौन कमाओगा? मेरे गेल्या जा रहा खेत में। ठीक सै भाई, तेरा तो बस न्यू ए है, अक मेरे की ढाल यू भी खेत में नौकरी ना मिले ना, तो शहर में गुजारा बहुत कष्टा से होना। और तो मेरे तो रगड़ के ना खा ले, लासी मांग लिया, काम चल जा, और तो पानी भी मोल मिला है शहर में। मिला है शहर, 10,000 रुपये कमरा किराया। हाँ, न्यू क्या नहीं बेरा, बता। इसे छोरा न्यू कोने सरकारी नौकरी लाग रही है, भाई, पाट दिया सब क्या ही। फिर म्हारे के धरती में टेक रहे सां, इतना ना हम दे दिया करेंगे, इतना उसका काम ना चलेगा। अरे गाम में रखेंगे उसने, जना जना आंगली ठाओगा। तू तो सारी हाण ना बस उसकी मेर में टूटे जाओगी, उसकी गलती होगी तो भी उसने दबा जाएगी। ये वो बालक ना रह गया। ए, इसका बेल लाग रही है पैसा की, या तोड़ तोड़ के दे देगी पैसे, काम चल जाएगा। अच्छा, वाह है भाई, छोटा मुंह और बड़ी बात है। तुम कै दिन ते बैठे रहोगे, कै दिन ते उसने खवा दोगे घरां बैठा के? या न्यू सारे लगाओ जी पे तो इसे करा सकूं करम है। हाँ, मन्ने न्यू कही थी, अब तू जाके ना मैडम ने उल्टी सीधी कह दिए, देख ले इस लोग की बात। मैडम ने मैं किमी कह दी उल्टी सुल्टी, थाने में गिरवा होगी, रबड़ बरगा बधाई देगी मन्ने गेर के अड्डा उड़े थाने में। तेरी तुड़वा दे मेरे हाथ बुढ़ापे में। तेरा भी जी कर रहा हो तो तू भी जा, कर ले हंगाई बुढ़ापे में। मैं किते कोन हंगाई करदा, ठीक सै। इब थाम माथा मारी कर दो टाल, भूख लाग रही सै, टूक दे दो आपने। रोटी बना रखी, मैं घालूं सूं। घाल दे। और बता, पीठ छेत का ना रो खेत में घाल दिया, कुछ सोच लिया कि थोड़ी लिकड़ गया तो फिर? किते कोन जाओ, किते ठिकाना कोन उसने। कड़ जागा। फोन वो ले रहा था, हमें खोस लिया फोन भी उसका। खोस लिया मैं। तू चली जा खेत में, जा। बुला लिया उसने, आ जाएगा। मेरी हिम्मत होंदी ना तो मैं कॉलेज में चली जांदी, मन्ने अमित छोड़ गया ना, मैं इसने जाने ना दूं। हमने न्यू कही थी भाई, उड़े ना मारिए छोरा का। ते के हो गया, बड्डा था, अच्छा इसे काम ना करेगा। बदनामी न्यू बेरा है, न्यू सोचेंगे साची में राहुल की गलती सै, ज्यां तै मारे हैं। तो गलती सै जदे मारे सै। ए भाई, ठीक सै, उसने जान तै मार दो। हम मार देंगे। या तो भाई 24 घंटे उसकी मेर लेगी। बेटा बेटा करके ने सर पर चढ़ा लिया हो। इब खड़े करण लाग रहा सै। अरे मैं तो कहूँ था भाई, तेरी गेली लगा ले रे, बतेरा पढ़ लिया। तो जब तो थाम भी ना माने, बोला ना पढ़ लेने दे भी तो। बेरा था यार, रामायण रची जाएगी यार, ऐसा काम हो रहा चोखा। मैं तो सरपंच का फोन ना आया, ना तो मारया जा जब मारे। के कमर। जाऊं खेत में, संभाल लियो उसने, के करण लाग रहा हो। देखया भाई, और के। आजकल टाबर भाई सारे टेम सै, बुरी सोचते हैं, देर को लग गए। राहुल। भाभी। ए, बस, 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 मैं बूढ़ी कोनी होई सूं इब। माँ, मन्ने ब्याह कर लिया। वो तो मन्ने दिखणे लाग रिया है। हाँ। कौन सा है छोरी? या, माँ, कॉलेज में तै। कॉलेज में तै? हाँ। कॉलेज में तै? कॉलेज में तै। माँ। वाह, न्यू तो पूछ ले, कॉलेज वाली मैडम तो ना? हाँ, हाँ, या वाए मैडम सै, इसका मुंह पुड़वा था पंचायत में। बाबू, इनका माड़ा घाल लिया है, शर्म आवे थोड़ी घणी। शर्म की कौन सी बात होगी बाबू? हम एक दूसरा तै प्यार करां हां और अपना ब्याह कर ले। प्यार करा था तो तू पिटवाया क्यों इसने? क्यों सारे गांव में म्हारी बेइज्जती करवाई? या तन्ने जगह जगह पिटवावैगी, या बताऊं तन्ने। बाबू तो किसी बात करण लाग रहा है, जगह जगह क्यों पिटवावैगी? देख तो रखिए, पर्दा पड़ रहा आंखां का आगे, देख, शर्म नहीं आती। एक बार तो जाम करवा दी। अरे मन्ने किमे ना, ठीक सै। अरे, के है यो? मैडम सै जो पिटवाई थी। बता। भाई, बता। पिटवाया था। वैसे। अरे ये राहुल। शामी से बोला थी, एक जबान कोनी पड़न दी मेरी इसने। हाथ जोड़ ली, पां जोड़ लिए। राहुल। तो बाबू, इब सारी गलतियां पर्दे पड़ गए नहीं पे? क्यां के पर्दे पड़ गए, न्यू बता। जै तन्ने इसकी गेला ब्याह ही करना था, तो फिर यो इजहार करण का कौन सा मतलब था? पहला तू इसने I love you बोल, फिर या तेरी देही तुड़वावे, और फिर तू घरां इसका माला घाल के ल्यावे। भाभी, मैं सारी बातां ने भूल गया ना, और तू भी भूल गई ना। हाँ, थाम तो भूल गए, साबत गाम में बेइज्जती हो ली, इब थाम भूले जाओ। राहुल। के का गायो काम? भाई न्यू कर, थाम लिकड़ जाओ, तो घणे ठीक रहोगे ना। बाबू, तू के कहण लाग रहा, मैं इस घर का सदस्य कोनी? सदस्य सै, फिर म्हारे तै पूछी तन्ने थोड़ी घणी, आप तेरे किमे लागदे कोनी। तो के बाबू कह रहे हो इब? घर तै लिकड़ जाओ, अपने बालक ने कोई न्यू काढ्या करे के? माँ, ठीक सै, मेरे बाबू ने कह दे ना, हम तो ले लिकड़ जावांगे। देख ले, पाल दिया, पोस दिया, पढ़ा दिया, लिखा दिया और जोड़ कर दिया, हम किमे कोन्या। तू एकला ना खातर हम छोड़ के जाएगा। बाबा किमे कोन्या करते रहे, ये है सब में। यू एकला ना जाओ भाई। और? मैं इनके गेले जाऊंगी, जैसे और आड़े। ओ माँ भी देखी तो उल्टी पलटी मारी है माँ ने। आए माँ। या कसर आ रही है, तू भी चली तो फिर जा। एक बात बता ना बाबू, मन्ने मेरी टीचर तै ब्याह कर लिया था, किमे गलती सै या बता? हाँ, टीचर तै ब्याह तो कर लिया, गलती कोनी, पर न्यू बता दे, यो गाम थू थू करण लाग रहा है, उसका के करेगा? इब सारी पे माटी पड़ जाएगी बेटी, इब ना अपनी मर्जी तै ब्याह करया है। तेरी मर्जी थी ना? हाँ। इसकी मर्जी तो या भी थी, जिब साबत गाम इकट्ठा हो गया था उड़े। ओ, ये खानी बाकी रह रही थी उड़े। बाबू, मन्ने तो इसा लगे धक्का तै भरवाण लाग रहा है इस पे। धक्का तै क्यों? नहीं, नहीं, हमने अपनी मर्जी से शादी करी है और मैं प्यार करती हूँ इनसे। तो हाँ। तन्ने ब्याह ए करना था, तो इसका सपोर्ट क्यों मरवाया स्कूल में? जो तो माता जी, मैं बता दे रहा हमने अब कहानी सै। अरे। करवा दे रही आप। अरे बाबू। ओ जा करे, जिब तो यहाँ सी ढाल बोल चाल ना हुई होगी इनकी, ना जानती होगी। हाँ। ओहो। सही कह बात। माँ, तू इसने मत ना सपोर्ट कर हर बात में। या दोनों ही करेगी, इसके थापे लगवा दे भीत के दोनों आगे। या कसर रह रही है। वो तो लगवाने पड़ेंगे, माँ, तो घर में आई है तो। बाबू, एक मिनट रुक जा। माँ, तू अपना गाम में है ना, न्योंदा दिया और आ जाएंगे और शाम ने प्रोग्राम कराएंगे ना, काल का कर लेंगे। ठीक सै, चलो भीतर। देख के राजी हो रहा। आज बेटी। न्यू में क्यूकर जाओगे भीतर? बाहर कहीं लेगी भाभी। अरे तू जाण दे, जाण दे, जा। अरे एक काम कर, नई बहू आई सै, किमे लोटा लाटा धरवाणा हो तो मरवा ले भाई। ठाकर। न्यू बताओ, जो कुछ होनी थी वा तो होली बेटा। इब थाम घर आए ने क्यों ठुकराओ हो, क्यों खामखा ही दोयां ने खोण लाग रहे हो? ठुकराते कोनी, पर जब इन्ने बात बन गई थी ना, अपनी बात बना ली थी, तो घर ने तो फूक सका था यो। अब मन्ने वा छोरी पसंद सै, वा हाँ करे, उके गेला ब्याह कर ल्यो मेरा। बेटी, मन्ने समझा था, उतनी जीभ सी दाबै था, पर इन्ने खुल के ना बताई थी, अक मैं उसे गेल ब्याह करूंगा। ठीक सै। माँ, कह ना तू। हाँ, इब गई बेटा। और के? ले भाभी, एक बढ़िया माला पकड़, जा। अपनी बन्नू ने पकड़ा। तेरा दिमाग चल रहा है, अपनी बन्नू ने। दोराणी धोरै जाके बैठ जा। अरे, गितवाड़े में जा सूं मैं। तो गितवाड़ा जरूरी सै के? जा, जा। जा भाई, ठीक सै। जा बाबू, आपां भी की करां।